दिलवाला होवे सुन लो ए गोरिया यारा बोलिया छापारा। नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही बढ़िया गाना लिखले बानी, होली वाला गाना। बड़े भैया पवन सिंह के गाना एगो आइल बा, दिलवाला हवे सुन लो ए गोरिया आरा बोलिया छापारा, जौन की ट्रेंडिंग में ये गाना चल रहल बा, 10 मिलियन के पार हो चुकल बा। तो चलिए यही धुन पर हम गाना लिखले बानी। सेम जनी लड़की जहाँ गौले बड़ी पवन भैया गाना में और जहाँ पवन भैया गौले बड़न सेम वही तरीका से ही गाना लिखले बानी। तो चली मुखड़ा सुनावे जा रहल बानी होली वाला। पहले लड़की के बात तो सुनी कैसे बा। हम कहतानी दूरे हट ना ऐसे देवरू तू लगे सट। हम कहतानी दूरे हट ना ऐसे देवरू तू लगे सट। तोड़ दे हम ताहर पिच करिया, तोड़ दे हम ताहर पिच करिया। ओकरा बाद से लइका के बा कि हम मानब नाही सुन लए भौजी रंगब ताहर सड़िया। हम मानब नाही सुन लए भौजी रंगब ताहर सड़िया। तई रहला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुना जा रहा, अंतरा सुनी कैसे बा। तकरा बाद से फिर लइका के बा पहले कि होलिया के फायदा हम के उठावे द, जो बना में तने सा तू रंगावा लगावे द। अरे होलिया के फायदा हम के उठावे द, जो बना में तने सा तू रंगावा लगावे द। तकरा बाद से लड़की के बाबा अरे काहे करत बाड़ एतना तू जिद हो, तहरा से रहे नाई हमरा उम्मीद हो। आ खुलब नाही के मरिया, हाँ खुलब नाही के मरिया। तो फिर लड़किया के बा हम मानब नाही सुन लए भौजी रंगब ताहारे सड़िया। हम मानब नाही सुन लए भौजी रंगब ताहारे सड़िया। तो चली ई रहला अंतरा। आप सब मिला के धुन और आराम से गा सकतानी। हमारा से अगर गाँव में भी कोनो डिफेंट होता तो आप सब वो गाना के पवन भैया गाना सुन के सेम वो धुन पर आराम से रहुआ सब गा सकतानी। तो चली लास्ट वाला अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर फोन कर सकतानी कि हमारा भैया गावे के बा। तो आप सबके लास्ट वाला अंतरा लिख के हम भेज देम व्हाट्सअप के माध्यम से। और हमारा मोबाइल नंबर बा 9934529912, यानी 9934452912। बाकी स्क्रीन पर लगा दिए हमारा मोबाइल नंबर लिख के, जो हमारा मोबाइल नंबर बताऊँ। और पर्सनली में जो गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। और जो नया म्यूजिक बनवावे चाहता तो नया म्यूजिक हमारा यहाँ ब्रांड म्यूजिक बनला, कम बजट में ब्रांड म्यूजिक एकदम धासु बनेला, मार्केट में तहलका मचावेला म्यूजिक बनला हमारा यहाँ। ओकरा बाद से जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे खुद के स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में बा। आप सब आई और जे भी कलाकार गावे चाहता गाना तो रहे खाए के फुल व्यवस्था बा, रहे खाए के पैसा ना लगेला। और बढ़िया गाना मिक्सिंग हुई, रिकॉर्डिंग हुई, अब ब्लास्ट एकदम कह के गाना दिए। आप सब मार्केट में तहलका मचावत रही। ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय माँ सरस्वती, जय हो।